सफर में ओ साथी तमाणी तमंजिल सदा ढोल ढाटी असी जे उवासी सफर में ओ साथी तमाणी तमंजिल सदा ढोल ढाटी असी इबरत न्यूज़ सां मां आदनान शेख मां सखर जे क्वींस रोड ते उन जगह ते मौजूद आहे जिते सखर जे सीनियर सहाफ़ी शहीद जान मोहम्मद महर के हिते शहीद कयो आहे। अॼु हुते प्रेस क्लब जी जानिब खां यूनियन ऑफ जर्नलिस्ट जी जानिब खां हिते शमाए रोशन करे ऐं मुख़्तलिफ़ तस्वीर आवेज़ा करे भेटा थी पेश कई वञे। अचो त हिते जेके आयल शहरी आहिनि उन्हनि खां पुछूं था त शहीद जान मोहम्मद महर जे बारे में उहो छा था चवनि। अॼु ॾिसूं था त सिविल सोसाइटी मुख़्तलिफ़ जमातुनि जा माण्हू ऐं जेके आहिनि असांजा सहाफ़ी भाइर जान मोहम्मद साहिबु जेको हिकु असांजो सिंध जो सरमायो हो उनखे अॼु भेटा पेश करे रहिया आहियूं। पर अॼु भेटा पेश करण सां गॾो गॾु असांजो हिकु ई मुतालबो आहे त जान मोहम्मद साहिब जा कातिल गिरफ़्तार कया वञनि ताकि शहीद जे खून सां इंसाफ़ थी सघे, उनजे वारसनि सां इंसाफ़ थी सघे। इस वक्त तमाम सिविल सोसाइटी के लोग, तमाम शोबे से ताल्लुक़ रखने वाले लोग उस जगह पे मौजूद हैं जहाँ पे शहीद जान मोहम्मद महर साहब को शहीद किया गया और सब की यही डिमांड है इस वक्त सब एक पेज पे कि ये किसी फ़र्द का नहीं, पूरी इंसानियत का, सहाफ़त का कत्ल है। क्योंकि जान मोहम्मद महर साहब का किरदार किसी से ढका छुपा नहीं था, एक प्रिंसिपल ओरिएंटेड शख्स थे वो। और मैं समझता हूँ कि इमीडिएट इसके ना सिर्फ कातिलों को गिरफ़्तारी बल्कि उनको सज़ा पब्लिकली, ताकि ये सिस्टम के अंदर इन चीज़ों को डेटरेंस फैक्टर क्रिएट किया जाए ताकि फ्यूचर में इस तरह के इंसिडेंट्स ना हो सकें। अॼु सखर यूनियन ऑफ जर्नलिस्ट जी तरफ़ां, सखर प्रेस क्लब जी तरफ़ां जान मोहम्मद शहीद जे उन जाइ शहादत, उन मक़तल गाह खे उन जी तस्वीरुनि सां सजायो वियो आहे ताकि सखर जा शहरी, सिविल सोसाइटी, कलम जा मज़दूर साथी, सियासी समाजी तंज़ीमूं हिते अचनि, ॾीआ ॿारनि, मोमबतियूं ॿारनि, गुलनि सां उनखे भेटा पेश कनि। अल्हम्दुलिल्लाह अॼु सखर जे माण्हुनि इन दर्द खे, असांजे इन दर्द खे महसूसु कयो ऐं उहो वॾी तादाद में हिते आया आहिनि। ऐं उन खां सवाइ असांजो हिकिड़ो ॿियो मैसेज बि सोसाइटी खे वियो, न सिर्फ़ु सखर, सिंध ऐं पाकिस्तान ऐं दुनिया भर में, त असां जान मोहम्मद महर जे क़त्ल ते न कमज़ोर थियाऊं, न झुकिया आहियूं ऐं न ई असांखे कंहिं क़िस्म जो को ख़ौफ़ ऐं ख़तरु आहे। असां जान मोहम्मद महर जे मास्टर माइंड जेके क़त्ल में मुलविस माण्हू आहिनि उन्हनि जी गिरफ़्तारी ऐं उन जे असल कातिलनि जी गिरफ़्तारी ताईं ईअं ई पंहिंजो आवाज़ु बुलंद कंदा रहंदासीं। सखर जे शहरनि जो इहो ई चवणु आहे, सिंध जी जान, सखर जी जान, शहीद जान मोहम्मद महर जे कातिलनि खे केतिरे किरदार तक पहुचाया वञे। कैमरा टीम सां गॾु अदनान शेख, इबरत न्यूज़, सखर।